ज्वजलपा व नेवाः अर्गनाइजेशन या न्हियान्हिथंया प्रस्तुति WDB स्वयाच्वनादीपिं सकसितं लसकुस यानाच्वना, जि सिल्भिया। WDB ज्याझ्वःया थौंया ज्याझ्वःस झीसं विशेष यानाः खँल्हाबल्हा यायेत्यनागु विषयवस्तु धइगु नेवाः संस्कार तजिलजि दुनेया पति चेप्यताजि घासा अर्थात् चौरासी व्यञ्जनयात कयाः खँल्हाबल्हा यायेत्यनागु जुल। थुगु चौरासी व्यञ्जनया भ्वय् ग्वसाः ग्वयातःगु जुल किपूया जोशीननी हेरिटेज होम्स पाखें। उकिं थौंया ज्याझ्वःस विशेष यानाः थुगु हे विषयवस्तुयात कयाः किपूया जोशीननी हेरिटेज होम्सया थुवाः अर्थात् कार्यकारी अध्यक्ष भाजु शरद मंगल जोशी जुलिसें खँल्हाबल्हा याःगु जुइ। थ्व ज्याझ्वः वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेशनया अफिसियल फेसबुक पेज पाखें थ्व इलय् लाइभ जुयाच्वंगु दु धाःसा अथे हे फेसबुक पाखें लिसलिसें जुम पाखें नं लाइभ जुयाच्वंगु जुल। सुनानं वय्कःलिसे न्ह्यसः न्यनादी मास्ति वःसा फेसबुक लाइभ स्वयाच्वनादीपिन्सं लाइभ जुयाच्वंगु थासय् न्ह्यसः च्वयादीत इनाप दु धाःसा अथे हे जुमय् स्वानाच्वनादीपिन्सं लिपा ल्हाः ल्ह्वनादियाः न्ह्यसः न्यनादी फइ। दकलय् न्हापालाक हनेबहःम्ह भाजु शरद मंगल जोशी जुयात ज्याझ्वःस लसकुस यानाच्वना। ज्वजलपा। ज्वजलपा। आः दकलय् न्हापालाक आः चौरासी व्यञ्जनया पति भ्वय् ग्वसाः ग्वयाच्वनादीगु दु। आः थुकिया तयारी कथं चाहिँ थुथाय् छु छु जुयाच्वन, छु दु? तयारी चाहिँ गथे जुयाच्वन? आः झीसं चाहिँ तयारी रूपं थौंनिसें चाहिँ टिकट चाहिँ सेल यायेगु ज्या सुरु याना। अले उकिया लागि चाहिँ यक्वसियां चाहिँ चौरासी व्यञ्जन धाःगु छु, गथे यानाः नकेगु, उलिमछि नये फइ ला कि फइमखु धइगु चाहिँ यक्वसिया चाहिँ प्रश्न जुल। उकिं चाहिँ यक्वसियां छु धाल धाःसा नि, चौरासी व्यञ्जन उलिमछि क्यनातःगु दु, छम्हस्यां जक नये फइ मखु, न्याम्ह खुम्ह वये ज्यू कि मज्यू धइगु चाहिँ यक्वसिया चाहिँ क्वेसन चाहिँ व जुल। आः झीसं चाहिँ झ्वःभ्वय् तयेबलय् चाहिँ न्याम्ह खुम्ह छगू लप्ते न्याम्ह खुम्ह च्वनीबलय् चाहिँ मिले जुइ मखु। तर उकिया लागि झीसं छु याना धाःसा नि, गुलि नये फु नयेगु, बाकी चाहिँ नि प्वःचिना, गुथिबलय् चाहिँ झीसं गथे प्वःचिना यंकेगु खः, अथे यानाः चाहिँ यंके ज्यू धइगु चाहिँ छगू झीसं निर्णय यानागु दु। व जुल कि चाहिँ झीत अःपुइ। छुं ज्या अले गुलिस्यां चाहिँ मस्त नं हयेगु धइगु नं खँ वःगु दु। मस्तय्त नं ज्यू, तर लप्ते अलग जुइ मखु, व हे लप्ते चाहिँ नके ज्यू धइगु चाहिँ झीसं यानागु दु का। तर गुगुं नं चौरासी व्यञ्जनया दु, झीसं छकः अथे याःसा कि प्रचार चाहिँ एकदमै जूगु दु। यक्वसियां चाहिँ बाखनय् जक चाहिँ चौरासी व्यञ्जन न्यनागु, धात्थें चौरासी व्यञ्जन हे दु खः ला धइगु नं धाःपिं दु का। आः सुरुवातय् आः चौरासी व्यञ्जनया छुं महत्व, थ्व गथे खः, गय् खः, थ्व छकः छुं कनादिल। गथे नेवाः झी समुदाय दुने चौरासी व्यञ्जनया महत्व गन थाय् दु, छ्यलाबुला गुलि तक जुयाच्वंगु दु, व छकः निं छुं धयादी। आः थुके चौरासी व्यञ्जन चाहिँ न्हापालाक चौरासी व्यञ्जन गनं उत्पत्ति जुल धइगु चाहिँ छगू चिधंगु चाहिँ इतिहास छकः क्यने। न्हापालाक चौरासी व्यञ्जन न्ह्यः कृष्ण भगवानं गोवर्धन पर्वत उचाले याःगु टाइमय् 7 दिन तक गोवर्धन पर्वत उचाले याःगु टाइमय् न्हि आठ प्रकारया खाना नकियु कृष्ण भगवानत। अथे यानाः 7 दिन तक खाना नकीबलय् 56 वटा खानाया परिकार फरक फरक जुल। जब व गोवर्धन पर्वत विश्राम यानादिल, वय्कःयात सम्मान स्वरूप 56 थरीया खाना व टाइमय् नकल धाःबलय् वइत हे 56 भोग धइगु चाहिँ चलन वल। अले थन चाहिँ मल्ल जुजुया पालय् 56 भोगत छुं चिज हानं थप यानाः अले चौरासी व्यञ्जन धइगु चाहिँ यात। धाइले मल्ल कालय् चौरासी व्यञ्जनया उत्पत्ति जूगु जुयाः थ्व झी नेवाःतय्या रैथाने खाना खः। थुके मेन चाहिँ मल्ल कालं चाहिँ थुके तइबलय् छगू सात्विक, राजसी, अले तामसी धाइबलय् चाहिँ उके सात्विक धाइबलय् झीत जीवन्त माःगुपति शक्तित खाना छु छु खः ले सा, व समावेश जुइ। अथें तुं राजसी धाःसा कि पौष्टिक तत्व, अले दिमाग तेज जुइपति व खाना तइ जुल। अथें तुं तामसी खाना धाइबलय् चाहिँ न्हापा मल्ल कालय् ल्वापु एकदमै जुइ जुयाः झी फौजतय्त, मल्ल कालया फौजतय्त एकदम तन्दुरुस्त याये माःगुलिं व तन्दुरुस्त यायेगुपति खाना नं थप याःगु जुल का। व हिसाबं चौरासी व्यञ्जनया खाना तयार जुल। आः झीसं ठ्याक्क स्वइबलय् चौरासी व्यञ्जन, स्वइबलय् चौरासी व्यञ्जन खाना जक खः धाइगु, तर खाना जक मखु के। जिं न्हाचः नं धया नं भिटामिन नं दु। अथें तुं झीसं चाहिँ उके चाहिँ स्वये खःसा मुस्या दु। चिधंगु छगू एक्जाम्पल झी नेवाःतय्या चाहिँ खाना दु। मुस्या चाहिँ झीगु ला बढे जुइ। अथें पालु, जस्तो आः नं झीसं पालु सर्दी जुल कि पालु नं धइपिं दु। झीसं आः बिस्तारं व चाहिँ छु जुया वन धाःसा नि, आः मस्तय्त झीसं चाहिँ नेवाः खाना स्वयाः नं पिनेया खाना, विदेशी खाना नकेगु याइबलय् झीसं व चिज चाहिँ ल्वःमना वन। गुलिं चाहिँ आः जोशीननी हेरिटेज होमय् छकः चाहिँ फ्रेन्चपिं च्वंबलय् इमिसं चाहिँ क्वाःलय् चाहिँ पालु तयाः नल। जबकि झीसं ख्वाउँसे च्वंगु टाइमय् चाहिँ पालु तयाः नयेमाः धाइ। तर व चिज इमिसं चाहिँ नि नाला यंकल। झीसं ल्वःमना वन व चिज। अथें तुं वः धाइ, वः धाइबलय् चाहिँ झीत चाहिँ शक्ति ब्यूपति, आः नं सुं बिरामी जुल कि वः दय्काः नकि ले धइगु चाहिँ खँ वःगु दु। अथें तुं खेपी धाल कि चाहिँ झीगु दुनेया तापक्रम मिले याइपति जुल। अथें तुं वाउँचां झीत भिटामिन बी जुल धाइबलय् हरेक चिज मिले यानाः झीत भिटामिन रूपं चाहिँ तयार यानातःगु दु। व चाहिँ झीगु न्हापा चाहिँ वासः मरु। व टाइमय् वासःया रूपं खानायात वासःया रूपं चाहिँ तयार यानातःगु जुल। अले मेगु छगू चाहिँ 84 व्यञ्जनय् चाहिँ अंक विज्ञान धकाः न्युमरोलोजी धाइ। अंक विज्ञान लिसे नं थ्व स्वापू तःगु दु। 84 व्यञ्जनय् नां छगू कारण तःगु नं। उके आठं झीत शनि ग्रहया प्रतिनिधि याइ, चारं राहु ग्रहयात प्रतिनिधि याइ। धाइबलय् आठ व चारं चाहिँ राहु व शनि ग्रहयात प्रतिनिधि याइबलय् जब व 84 व्यञ्जन झीसं नइ, शनि ग्रह व राहु ग्रहया प्रभाव कम जुइ धइगु नं दु का। अले जब झीसं खाना नये धुंकाः व पचे जुइगु स्थिति वइ, आठ व चार मिले जुइबलय् 12 जू वइ। जसो आठ व चार झीसं जोडे याःगु खःसा 12 जू वल। 12 धाःगु मतलब एकं सूर्य ग्रहयात प्रतिनिधि याइ, दुई नं चन्द्र ग्रहयात। धाइबलय् न्हिनय् सूर्य ग्रहया तेज वइ, बहनी चन्द्रमाया तेज वइ। जब व उके नं अझ पचे जुयाः झीगु दिमागत माःगुपति भिटामिनत, नसाय् माःगुपति, लाइत माःगुपति धाइबलय् व जब चाहिँ बिसुबि जुइ, अन एक व दुई हानं मिसे जुयाः तीन जू वइ। सिंगल डिजिटय् वइ। तीन धाःगु झीगु चाहिँ गुरु बृहस्पति। गुरु बृहस्पति धाःगु मतलब फुक्कसित चाहिँ उपदेश बियु, विद्या बियु धइ मतलब 84 व्यञ्जन यानाः अन्तिमय् पचे जुइ धुंकाः लास्टय् विद्वान जुयाः पिहां वइपति, दिमाग तेज जुइपति नं छगू झीगु चाहिँ न्युमरोलोजी नं 84 व्यञ्जन, 84या अर्थ अथे यानाः काःगु दु। अथें तुं झीसं चाहिँ वेदय् स्वयेगु खःसा 84 लाख योनि धकाः दु का। 84 लाख योनि। अले थुकिया चाहिँ झी संस्कृत, नेवाः संस्कृतविद् हरिराम जोशीया प्रदीप अभिनव संस्कृत विश्वकोशय् नं छगू 84 व्यञ्जनया छगू तःगु दु। वय्कलं व किताबय् छु तःगु दु धाःसा नि, 84 योनि चाहिँ पार जुइत थ्व जीवनय् झीसं बांलाःगु ज्या मयाःसा व हानं 84 लाख योनि चाहिँ जन्म काः वनेमाली। उकिया प्रतिनिधि स्वरूप सक्षम व्यक्तितय्सं 84 व्यञ्जन यात कि मोक्ष प्राप्त जुइ धइगु नं दु का। धाइबलय् अय्जुयाः झीसं मचा जंकूबलय्, अले विवाहबलय् नं झीसं 84 व्यञ्जन नकेमाः धकाः धाइ। तर व चाहिँ 84 व्यञ्जन जुइ मखु, नांया मात्र चाहिँ 84 व्यञ्जन जुइ का। अय्जुयाः 84 व्यञ्जन धाःगु चाहिँ यक्व अर्थ लगे जुइ। हजुर, छिं धयादीगु कथं थीथी झीगु संस्कारय् नं स्वानाच्वंगु दु, तर आः चाहिँ प्रतीकात्मक जक जुयाच्वन। हजुर, हजुर। व जक जुयाच्वन। उकिया लागि नं झीसं चाहिँ आः 84 व्यञ्जन धाःगु चाहिँ बाखनय् जक मखु, धात्थें दु धइगु किसिमं झीसं चाहिँ तयार यानागु दु। तर धाइबलय् चाहिँ गुलिसियां धाइ नि, आः झीसं होटलय् चाहिँ ततःधंगु होटलय् वनीगु खःसा चाहिँ नि 150 वटा खाना दइ। व 84 व्यञ्जन स्वयाः च्वय् वनी नि धइपिं नं दु। धाइबलय् व मखु, 84 व्यञ्जन जिं न्हाचः नं धया नं, थुइत माःमाःगु चिजत, स्वंगू चिज मिले जुइमाः, स्वंगू चिज मिले जुयाः अले तिनि 84 व्यञ्जन तयार जुइ। उकिं नं झीसं फुक्कं स्टडी यानाः छु छु माःगु खः। थुकिं नं हानं चाहिँ झीगु नेवाःतय्गु जात अनुसारं फरक फरक का। बज्राचार्यया छुट्टै जुइ, ताम्राकारया छुट्टै, स्यस्यःया छुट्टै, मानन्धरतय्गु छुट्टै, महर्जनतय्गु छुट्टै जुइ का। उइत फुक्कसित मर्ज यानाः फुक्कसित मिले जुइगु किसिमं झीसं चाहिँ 84 व्यञ्जन तयार यानागु दु का। उकिया लागि नं झीसं चाहिँ 84 व्यञ्जन धाःसा धयाः नं जुइ मखु। न्हापा व दय्केत गुलि थाकु, तयेत गय् यानाः तयेगु धइगु हिसाबं उखुन्हु झीसं चाहिँ तयार यानाः नं स्वये धुन। अले व तयार याये धुंकाः तिनि झीत चाहिँ बल मिले जुल, अथवा धात्थें याये फु धइगु नं आत्मा बल वःगु जुयाः नं झीसं चाहिँ थुके चाहिँ 27 गतेया टाइम तयागु खः। आः धाइबलय् चाहिँ यक्वसियां नं छु धाइ धाःसा नि, 27 गते धाःबलय् एकदम टाइम दुनि सा। छाय् उलिमछि चाहिँ यायेमाल कि न्ह्यः हे सारे यायेमाल धइगु नं खँ वइ। अय् मखु कि, 84 व्यञ्जन याइबलय् मनू गुलि जना जुइ ले सा? गुलि जनायात तयार याः ले सा? करिब करिब झीसं चाहिँ थ्व तयार याइबलय् 30-40 जना मनूत ला माः। दय्के 84 वटा आइटम दय्के माःगु जुया, हानं 84 वटा हे तःवने माल। धायेबलय् मनू यक्व माःगु जुल। हानं दय्केगु नं सुथंनिसें दय्के माःगु जुल। अय्‌जुयाः नं 27 गते झीगु चिकुया टाइम नं खः, अले जात्रा पर्व नं छुं नं दइ मखु, फुक्कं सिधये धुंकी, व टाइम फिक्स याये धुंकाः 27 गतेया एक हप्ता न्ह्यः झीसं टिकट चाहिँ बन्द याइ का। वस्या न्ह्यःया 500 वटा टिकट वंसा बन्द जुल। मवंसा नं एक हप्ता न्ह्यः झीसं बन्द यानाः अले झीसं चाहिँ सुरु यायेगु चाहिँ जुइ का थुके। अथे यानाः झीसं म्यानेज यानागु। आः छितः थन दया शाक्य दाइनं न्ह्यसः च्वयादीगु जुल। थ्व वय्‌कलं WNY पति फेसबुक पेजय् च्वयादी, वय्‌कः WNY या संरक्षक नं जुयादी, वय्‌कलं च्वयादी। आगु घासा कम्बिनेसन खः, मखु ला, 5, 8, 12, 16, 24, 32, 48, 64, 84 यानाः, मखु ला, थुकी चाहिँ छु छु वेलस चाहिँ छु छु घासा माः थुकिया पति उल्लेख जुयाच्वंगु दु ला धकाः वय्‌कलं न्यनादी। थुके चाहिँ आः झीसं चाहिँ उके नं माःगु पति चाहिँ फुक्कं दु। तर थुके आःया चाहिँ थ्व थ्व घासा धकाः धाइबलय् चाहिँ सायद 84 व्यञ्जन भ्वय् नवइबलय् चाहिँ मजा वइ मखु ला कि। ए, व न्यनातःगु ला खः नि जुइ फु। गुलिं गुलिं चाहिँ नि मन्यनु नं जुइ। अय्‌जुयाः नं झीसं चाहिँ मेन चाहिँ झीसं थुके याइबलय् 12 ता घासा। सुरुं तयेगु चाहिँ 12 ता घासा। 12 ता घासा नं झीसं घासाइ जक मखु कि नेवाःतय्‌सं उइत द्यःया रूपं नं मानय् यानातःगु दु। सुरुं चाहिँ झीसं तयेगु नं 12 ता घासा। जस्तो 12 ता घासा नं झीसं तर जात अनुसार नं फरक फरक नि, हानं द्यःया चाहिँ नामकरण नं फरक फरक यानातःगु दु। झीसं न्हिला धाइ, न्हिला धाःगु सिंगिनी जुल। अथें तुं पलः धाइ, गणेशत प्रतीकया रूपं काइ। अथे कम घासा ब्रह्मायणी, अथे धौ घासा महेश्वरी, वः कुमारी, वाउँचा वैष्णवी, खेपी बाराही, अले चागुली इन्द्रायणी, हाम्वः चामुण्डा, सना घासा महालक्ष्मी, कसुबी भैरव, नलिचा ब्यागिनी। धाइले 12 ता घासा सुरुं झीसं तःवनी का। आः तःवनीबलय् नं झीसं छु धाइ धाःसा नि, थुइत द्यःलिसे चाहिँ नामकरण याना एनाउन्स यानाच्वनी झीसं। एनाउन्स याना न्हापालाक ब्व घासा धकाः चाहिँ तइ का। थ्व द्यःया नां थ्व, थ्व खानाया द्यः थ्व धकाः धाइ। अनं चाहिँ पाकथं झीसं चाहिँ नां ककं झीसं अले 84 व्यञ्जन तयावनी। व जुल कि छु जुइ धाःसा नि, गुलिं गुलिं नां मन्यंगु पति चाहिँ, ए, थ्व धाःगु ला थ्व धकाः चाहिँ अन सी दइ का। अय्‌जुयाः झीसं व एनाउन्स यायां यानां वनीगु खँ जुइ का। थुके। हजुर, धाःसा जानकारी बीगु उद्देश्यं चाहिँ यानादी त्यना। हजुर, हजुर, एकदमै, हजुर। आः थुके न्हाचः छिं क्युरियोसिटी नं खँ पिकानादी नि हला, गुलिं न्ह्यसः वइच्वन थु थु कथं। व न्ह्यसःया पति नं आः छिं वय् लिसः छकः नं बियादी ला, गथे आः फुक्क वयाच्वने ज्यू मज्यू, मखु ला, गथे खः, मखु ला, व छकः नं छुं धयादी ला। थुके आः सुरुं झीसं म्यानेज थुके गय् याना यानागु धकाः चिधं छगू नं धया। सुरुं झीसं हासा स्वयाः तःधंगु लप्ते झीसं चाहिँ ब्वयेगु ज्या जुइ का। उके भचा आइटम यक्व तया। 84 व्यञ्जन हे जुइ, तर खनेदय्‌क झीसं तइ का। व चाहिँ ठ्याक्क भ्वय्‌लय् च्वने न्ह्यः व स्वयाः झीसं चाहिँ फ्यतु वनी का। अले चाहिँ व हे हासा स्वयाः तःधंगु ला छम्हेसित ला तइ मखु, व तयाः ला साथै जुइ, व ला चाहिँ नि 10म्हेसित गाःगु पति खाना जुल, व तइ मखु। व स्वयाः चिधं, तर झीसं भ्वय्‌बलय् नयेगु स्वयाः तःधंगु पति लप्ते तयेमाः थुके। अले झीसं चाहिँ 84 व्यञ्जन हे तये धुंकाः छम्हेस्यां व फुक्कं नये फइ मखु। तर थप याःगु चाहिँ झीसं वनी। 84 व्यञ्जन तये धुंकाः हानं मेगु भ्वय् थें चाहिँ झीसं थप याः वनी मखु। माःगु गाक्क चाहिँ झीसं उके तइ। तर 1 घण्टा टाइम झीसं बी। उके 1 घण्टा भित्रय् सिधय्‌केमाः अथवा 1 घण्टा भित्रय् मसिधःसा प्याकिङ यानाः वनीगु व्यवस्था दइ थुके। व यानागु दु। उके चाहिँ मस्त दःसा चाहिँ नापं तये जिल। तःधिपिं तइबलय् चाहिँ भचा डिस्टर्ब जुइ ला कि थें च्वं जुयाः झीसं तःधिपिं खःसा छम्हेसित जक झीसं चाहिँ यानागु दु का। तर थाय् दःसा निम्ह नं च्वंसां ज्यू, सकभर व मच्वंसा ठीक जुइ धइगु हिसाब खः। छाय्‌धाःसा झीसं तःधंगु लप्ते जूगु जुयाः छगू पाखय् 100 जना नकेगु झीसं। झीसं व जोशी ननीगु च्वकय् झीसं तयाः नकेगु जुइ। अय्‌जुयाः झीसं 2 बजे निसें 7 बजे भित्रय् थ्व 84 व्यञ्जन 500 जनायात नके सिधय्‌केमाः का। झीगु हिसाबं 2 बजे सुरु याये धुंकाः 3 बजे छगू पाख सिधय्‌केगु। अले 3:30 बजे निसें स्टार्ट जुइ मेगु, 4:30 बजे सिधय्‌केगु। अथे यानाः झीसं 7 बजे भित्रय्, 7, 7:30 बजे सिधय्‌केगु जुइ। थुके चाहिँ न्याम्ह खुम्ह छथाय् च्वनेगु जुल कि चाहिँ झीसं 100 जनाया हिसाब याःबलय् 50 जना बाहेक जुइ मखु। धाःबलय् 500 जनायात झीसं टिकट मीबलय् व चाहिँ भचा ताहाकः टाइम काइगु जुयाः नं मस्तय्त चाहिँ झी छुट यानागु दु, तःधिपिन्त चाहिँ छम्ह जक चाहिँ हलय् च्वनेमाः धयागु दु झीसं। हजुर, उकथं चाहिँ छिपिसं म्यानेज। आः थुकिया पति आः जनशक्ति गुलि माली ले, छु दु ले, उकिया पति प्रिपरेसन गथे खः? झीसं आः व उखुन्हु छकः जिं याइबलय् मिनिमम नं झीगु 40-50 जना ति माली का। देकीपिं हे झी 20-22 जना माल, हानं उत तःधं माल, हानं सरसफाइ नं याये माल, 50 जना ति झीसं चाहिँ तयार यानातयागु दु का थुके। अले उके चाहिँ झीसं थ्व याये न्ह्यः हे झीगु ज्वसिननी व सिन्दुवा निगू टोल दु, निगू टोल लिसे मिले जुया, अन च्वंपिं हे पासापिन्सं मिले जुया चाहिँ झीसं थ्व याये न्ह्यः नं झीसं मिटिङ च्वने धुन, थथे थथे याना वनेगु धइगु हिसाबं वय्कःपिन्सं नं साथ ब्यूगु जुया झीसं थ्व पाइला चाहिँ चले यानागु खः। ज्याझ्वः व नेवाः अर्गनाइजेसनया डब्ल्युडिभी स्वयाच्वनादीगु दु। थौंया ज्याझ्वःस ज्वसिननी हेरिटेज होम्स पाखें वइगु पुस 27 गते चाहिँ ज्याझ्वः यायेत्यंगु जुल। गुगु ज्याझ्वः चाहिँ विशेष यानाः नेवाः संस्कार तजिलजि स्वाःगु 84 घासा अर्थात् 84 व्यञ्जनया भ्वय् नकेगु निंतिं वय्कःपिन्सं तयारी यानाच्वंगु सन्दर्भयात स्वाकाः ज्वसिननी हेरिटेज होम्सया कार्यकारी अध्यक्ष भाजु शरद मंगल जोशी जुलिसे खँल्हाबल्हा यानाच्वनागु जुल। जुमय् स्वानाच्वनादीपिं सुं नं न्ह्यसः दुसा ल्हाः ल्ह्वनादी फइ। सुनानं न्ह्यसः न्यनादी मास्ति वःसा ल्हाः ल्ह्वनादी फइ धाःसा फेसबुक लाइभ स्वयाच्वनादीपिन्सं लाइभय् जुयाच्वंगु थासय् न्ह्यसः तयादीत नं इनाप यानाच्वना। आः थ्व हे दथुइ शरद मंगल जोशी जु, छितः चाहिँ दया शाक्य जुं आः छिं आन्सर बियादिल, लिसः बियादिल। व चाहिँ वय्कःया बानं धयादीगु थें हे जुल ला धकाः वय्कलं धयादी। आः छिं चाहिँ थ्व थुलिमछि रिसर्च चाहिँ गय् यानाः यानादिया ले? छु दु ले, छु छु ब्वनादिया? आः थ्व 84 व्यञ्जनया उल्लेख गन गन दु, व छकः छुं धयादी ला, छिगु पति सोर्सेस त गथे खः? थुके चाहिँ छगू 84 व्यञ्जनय्, नारायण सरं चाहिँ क्यानाडाय् चाहिँ 84 व्यञ्जनय् चाहिँ नि वय्कलं पिएचडी यानादीगु दु। वय्कःया नं किताब थन नेपालय् मरु, तर इन्टरनेटय् जिं सर्च याना, वय्कलं छुं छुं भचा चाहिँ च्वयातःगु दु, व स्टडी याना। अथें तुं झी नेवाः घासाया उमा श्रेष्ठ धयादीम्हय्सिनं च्वयातःगु दु। व किताब नं जिं अध्ययन याना। अथें तुं झीगु चाहिँ नेवाः संस्कृतिविद् हरिराम जोशी, वय्कःयात नापलाः वना जिं। वय्कलं चाहिँ थःगु किताब प्रदीप अभिनव संस्कृत विश्वकोशय् नं 84 व्यञ्जनया बारे च्वयादीगु दु। व नं झीसं स्वया। र मेन चाहिँ हरिराम जोशीं थथे नं झीत धाःगु जुया व किसिमं चाहिँ यानागु दु। र इन्टरनेट नं यक्व हे सर्च याना, व जक मखु, जिं वेद तक नं जिं चाहिँ स्टडी याना। थुके चाहिँ खानाया वेदया सिलसिलाय् चाहिँ नि चरक ऋषिं मानक ग्रन्थ धकाः चाहिँ उके नं चाहिँ उल्लेख यानातःगु दु। 84 व्यञ्जन धकाः मखु कि खानाया परिकार बारे चाहिँ नि अध्ययन यानातःगु दु, उके च्वयातःगु दु, व नं अध्ययन याना। धाइबलय् चाहिँ यक्व हे चाहिँ अध्ययन यानाः तिनि थ्व चाहिँ झीसं 84 व्यञ्जन चाहिँ अथे यानागु खः। थ्व हे दौरानय् 84 व्यञ्जन अंकलिसे चाहिँ गय् जुयाः स्वापू जू ले सा धकाः चाहिँ न्युमरोलोजी नं अध्ययन यानागु दु जिं। व न्युमरोलोजी नं वःगु दु। व बाहेक 56 भोग व 84 व्यञ्जनया लिंक छु दु ले धकाः नं व नं न्युमरोलोजी नं चाहिँ याना। जस्तो थुके नं अन्तिमय् चाहिँ छगः आखः जू वइ, 56 भोगय् नं छगः आखः जू वइ, 56 भोगय् नं चाहिँ कृष्ण भगवान जू जुया पाँचं बुध ग्रहयात प्रतिनिधि याइ, छं नं शुक्र ग्रहयात। बुध ग्रह धाःगु चाहिँ झीगु न्युमरोलोजी नं सेन्टरय् च्वनी, वं फुक्कसित चाहिँ नि कन्ट्रोल याइ। अले कृष्ण भगवान हे जू जुया मानव व द्यःयात चाहिँ कृष्ण भगवानं प्रतिनिधि यात, दैत्य उके मरु जुया छं नं दैत्ययात प्रतिनिधि याइ का, उके न्युमरोलोजी। पाँच व छ मिले जुइ धुंकाः एक, निगः एक जू वइ का। सूर्यया तेज, निगः सूर्यया तेज जू वइ का। व धाःगु कृष्ण भगवानयात भोग याःगु जुया सूर्यया डबल तेज पिहां वया गोवर्धन पर्वत उचाले याःगु चाहिँ खँ वल का। अले एक व एक मिले जुइसा कि दुई जू वइ का। दुई धाःगु बहनी नं चन्द्रमालिसे चाहिँ लिंक जू वल का। धाइबलय् झीगु थ्व 84 व्यञ्जनय् नं अन्तिमय् एक सूर्य, दुई चन्द्रमा, थुके नं एक, लास्टय् एक व दुई वइ जुया 56 भोगय् नं सूर्य व चन्द्रमा जू वइ। थुके चाहिँ झीगु चाहिँ गुरु बृहस्पति, लास्टय् गुरु बृहस्पति जू वल। थ्व झीसं मानवतय्सं नइगु जुया, उके कृष्ण भगवानं नइगु जुया, कृष्ण भगवान स्वयं बृहस्पति स्वयाः नं च्वय् च्वनीगु जुया, उके चाहिँ नि गुरु बृहस्पतिया उल्लेख मजू का। धाइबलय् व हिसाबं जिं चाहिँ स्टडी यानागु दु का, न्युमरोलोजी नं। हजुर। आः छितः थन न्ह्यसः न्यनादीगु निंतिं लोचन मानन्धर ततां ल्हाः ल्ह्वनादीगु जुल। वय्कःयात न्ह्यसः तयादीत इनाप यानाच्वना। लोचन तता, न्ह्यसः तयादिसँ। सुभाय् सिल्भियाजी, ज्वजलपा। छिगु चाहिँ 84 व्यञ्जन भ्वय् दुसा ला यक्व हे न्ह्यइपुसे च्वनीगु खः। हजुर। अनि वया अनलक्की, जो भाग्यमानी मजुल, च्वयाः नये मखुत का, मखु ला। एनिवे, 84 व्यञ्जन चाहिँ छिं धाःगु अनुसार, हजुर। थ्व चाहिँ परम्परां हे वइच्वंगु जुल झीगु, मखु ला। हजुर। यो नेपालय् हिन्दू रिलिजन वःगु धायेमाली सायद, मखु ला। तर खला झी नेवाःतय्गु खाना is healthy खाना धकाः ला it has been proven। 84 व्यञ्जन चाहिँ नये नं व नं हेल्थी खाना खः ला कि मखु, छगू व जुल, मखु ला। छाय्धाःसा 84 व्यञ्जन मनूतय्सं छकलं नये ला फइ नं मखुत, whether that is healthy or unhealthy, that's remain to be seen, हला। आः थ्व 84 व्यञ्जनया चाहिँ गु न्युट्रिसन भ्याल्यु, व न्युट्रिसन भ्याल्यु चाहिँ थौंकन्हय्‌पिं डायटिसियनतय्सं इमिसं चाहिँ अध्ययन याः ला कि मयाः। तर जिं भतिचा गुलि स्यू अनुसार चाहिँ डायटिसियनतय्सं थौंकन्हय् आपाः धइथें झीथाय् नेपाःया खानायात दु नि, भतिचा लुक डाउन अपन, यदि मतलब चाहिँ चिकं यक्व धाइ, गबलें चाहिँ व चिकं यक्व क्वय्‌का दय्‌केगुलिं व नं अनहेल्थी धाः वइ। There are so many things that आः थौंकन्हय् चाहिँ झी, although it's a healthy खाना खः, तर the way we cook is to some extent is unhealthy धाःगु नं न्यना। उकिं थ्व चाहिँ छिगु गु 84 व्यञ्जनया खाना गथे यानाः नयेगु खः, खालि डिप फ्राई यानाः जक नयेगु खः ला कि, जोडे यायेबलय् नि। अज्याःगु चाहिँ खाना, मेन जिगु क्वेसन छु धाःसा डायटिसियनतय्सं चाहिँ थ्व स्यू ला कि मस्यू, अले मस्यूसा इमित नं छुं चाहिँ स्पेस बिया, whether they should study, छाय्धाःसा झीसं आपाः देशय् पिने च्वंपिन्सं जक थ्व झीगु खानायात चाहिँ अध्ययन यानाच्वंगु दु। झी नेवाःत एज सच, तर अभाग्यया खँ खः कि झीसं रिसर्च मयाः दु नि। We just follow the tradition as hearsay याना, तर उकी चाहिँ डिप डाउन चाहिँ वनीगु झी नेवाःतय् आपाः मरु थें च्वं, तर I may be wrong खला। तर छिगु चाहिँ छु भनाइ दु कि? The main question चाहिँ छु धाःसा डायटिसियनतय्सं स्यू ला कि मस्यू, इमित सीके माःगु खः ला कि मखु। अले 84 व्यञ्जनया चाहिँ दु नि, हेल्थी धकाः चाहिँ धयाच्वन, उकी छिं चाहिँ भिटामिन धकाः हयादिल। Those days vitamin धयागु चाहिँ नेवाः भाषां भिटामिन धयागु चाहिँ जिं मस्यू छु धाइगु खः। उकिं चाहिँ अज्याःगु गनं वल व भिटामिन धयागु चाहिँ। झीगु चाहिँ खानाय् भिटामिन्स दु, छुकी दु धयागु चाहिँ व नं स्टडी ला याये धुंकल जुइ। सुभाय्। आः थुके छिसं धयादीगु थें तुं झी 84 व्यञ्जन धाःगु हिन्दू स्वयाः नं झी नेवाःतय्गु मल्ल कालंनिसें 84 व्यञ्जन सुरु जूगु खः का थुके। अले थुके चाहिँ झीगु वेदय् नं वनीगु खःसा, वेद धाःगु ला आः स्वयाः एकदम पुलांगुपति जुल। उके चरक ऋषि, चरक ऋषि धाःगु आयुर्वेदया ज्ञाता अथवा पिता धाइत, वय्कःयात। उके चाहिँ चरक ग्रन्थ, मानक ग्रन्थय् चाहिँ झीगु खानाया परिकार, खाना गय् यानाः दय्केगु, उके चाहिँ छु छु भिटामिन दु धकाः डिटेल तःगु दु का। उके आः थ्व खाद्य विज्ञतय्सं ला चाहिँ झीगु नेवाःतय्गु खानाया छिसं धयादी थें तुं व चाहिँ रिसर्च यायेमाःगु जरुरी दु का। जस्तो, आः चिधंगु छगू इक्जाम्पल, उखुन्हु फ्रेन्चपिं न्याम्ह खुम्ह फ्रेन्चत ज्वसिननी हेरिटेज होम्सय् च्वं वल का। इमिसं छु खाना अर्डर यात धाःसा नि चतामरी। अले व धुंकाः व झीसं पालु तःगुपति, पालु व अले चाहिँ झीसं चाहिँ झी व मह तयाः क्वाःल नल का। जिं ख्यालं थें तुं इमित छु धाये नि, छिकपिन्त ला चाहिँ एकदम बियर सोखिन्त। बियर मनसे छाय् छिकपिन्सं चाहिँ थ्व चाहिँ कैदिया? नेवाःया मेन नेवाःया खाना। छितः जिं जाया व्यवस्था यानाबी, पाउरोटी मज्यू। नेवाःया खाना माः जिमित। थ्व चिकुला बेला ला जितः ला पालु लः माः क्वाःगु। इमिसं चाहिँ रिसर्च याना वन। इमिसं रिसर्च यानाः झीगु नेवाःया खाना शुद्ध धकाः धाल। अय्‌जुया व रिसर्च झी नेपालीतय्‌सं यायेमाः, खाद्य विज्ञतय्‌सं यायेमाः। उके नं आः झी वेदं वनीगु खःसा नं चिधंगु छगू इक्जाम्पल। एक प्रहरया 3 घण्टाया 1 प्रहर धाइ का। न्हिच्छि चाहिँ 8 प्रहर जुइ का। 8 प्रहर धाः 3 घण्टा वनीगु खःसा 24 घण्टा। धाइबलय् 3 घण्टा छगू खाना नयेमाः। 3 घण्टायात माःगुपति छगू खाना। अले 3 घण्टा धुंकाः मेगु 3 घण्टा मेगु खाना। धाइबलय् व हिसाबं वनीगु खःसा 56 थरीगु वल। उकिं जुन थप यानाः मल्ल जुजुतय्सं मेगु चिज थप यानाः 84 जूवल। अले 84 धाःगु चाहिँ छगू टाइमय् नयेगु मखु। जिं न्हाचः धाःथें तुं 8 प्रहर धाःगु 3-3 घण्टा चाहिँ छु छु नयेगु ले सा। सुथय् छु टाइम नयेगु, व धुंकाः 3 घण्टा धुंकाः छु नयेगु, बहनी छु नयेगु। जसो चिधंगु इक्जाम्पल, झीसं भ्वय् नवनीबलय् लास्टय् धौ नइ। आः चाहिँ यक्व डाक्टरतय्सं नं रिसर्चं छु धाइ, बहनी गुलिसियां बहनी धौ नये मते धाइ, तर यक्वसियां धौ न धकाः धयागु। झी नेवाःतय्गु भ्वय् धाःगु न्ह्याबलें बहनी जुइ। बहनी जुइबलय् धौ चाहिँ लास्टय् नइ का। धौ लास्टय् नये धुंकाः सिसाफुसा धकाः चाहिँ हानं झीसं चाहिँ फलफुल व छुं लैं तइ का। लैं नं पचय् याःगु ज्या याइ। धाइबलय् व किसिमया झीगु खानाया दु। आः छिं न्हाचः धाःथें दु, 84 व्यञ्जन 1 घण्टाया टाइम बियागु दु। 1 घण्टा भित्रय् चाहिँ व पुरा चाहिँ 84 व्यञ्जन नल कि प्वाः स्याइ। अय्ज्यानाः झीसं छु व्यवस्था यानागु दु धाःसा नि, नये फइ मखु धकाः चाहिँ झीसं मनल कि ला 84 व्यञ्जन धाःगु छु धकाः सुनानं ल्वःमनीगु जुल। अय्ज्या छु छु नये फु ले सा? व नयेगु, बाकी चिज प्याक यानाः छेँय् यंकेगु। छेँय् यंके धुंकाः कम से कम वं प्रमाण जक नये दत नि। 84 व्यञ्जन धाःगु थ्व थ्व दु नि धकाः छेँय् च्वंपिन्त नं क्यने दत। व किसिमया झीसं चाहिँ नि व्यवस्था यानागु दु का थुके। अथे दु नि, छकः सिल्भिया, if I मे, छिं चाहिँ नि 3 घण्टा नयेगु धकाः धयादिल खला। हजुर। थ्व हे खँ चाहिँ नि डायटिसियनतय्सं धाःसा नि, तर जिं गुलि तक नं स्यू छाय्धाःसा छुं हे खाना, सलिड खाना चाहिँ नयेबलय् you need at least, एकदमै हेल्थी, एथलिट मनूतय्सं खाना नयेबलय् नि, if I remember correctly, it takes at least 4 hours, मखु ला, 4 to 5 hours to digest whatever the food is. And 3 hour, 3 घण्टा नयेबलय् धायेबलय् ला प्वाः जाइया च्वनीबलय् ला व खाना ला साइ नं मखु थें च्वन। That's उके चाहिँ डायटिसियनतय्सं चाहिँ थ्व छकः रिसर्च याःसा बेस जुइ ला धइगु जिगु बिचाः। जिगु चाहिँ नि, छु धाःगु, इनाप धायेमानि छिं चाहिँ नि, 84 व्यञ्जन यासेंलि छकः इमित नं इनाप यानाः, भतिचा नेवाः भाषां छु दुवाला, just get into it. मखु ला, उके चाहिँ भतिचा रिसर्च यानाः यायेगु चाहिँ नि तरिका झीसं यायेमाली ला, छु चाहिँ नि 84 व्यञ्जन भ्वय् नये, साइड बाइ साइड रिसर्च नं यायेमाल ला धइगु नि। व जरुर खः। वर्ल्ड अर्गनाइजेसन, नेवाः अर्गनाइजेसन मार्फत थ्व मिडियाया चाहिँ डाक्टरतय्सं नं न्यनातःगु जुइमाः। वय्कःपिन्त नं छुं आइडिया जुइ नि सा। This is what I'm trying to say here. थुकी चाहिँ झीसं रिसर्च यायेमाल। अनि धात्थें बांलाःगु खः थ्व, तर छिके चाहिँ नि 84 व्यञ्जनया चाहिँ नि फोटो दु ला, छु छु दु, छु छु दु छकः स्वयेमास्ति वःगु जि। जिगु फेसबुकय् जिं चाहिँ 84 व्यञ्जनया चाहिँ छगू फोटो हे तयागु दु। ए, दु ला, ओके। हजुर, शरद मंगल जोशी धकाः चाहिँ स्वयादी, अथवा चाहिँ जोशी ननी हेरिटेज होम्सया फेसबुक पेजय् झायादिल कि उके 84 व्यञ्जनया चाहिँ दु का। Oh, okay. I'll have a look at it. थुके छगू चिधंगु खँ नं छिं चाहिँ न्हाचः चिल्लोया धयादिल नि। व दय्कीबलय् चाहिँ आः मनूतय्सं चाहिँ चिल्लो यक्व याना हल। जसो थुके झीसं चाहिँ स्वयेगु खःसा नं यःमरि दइ का। यःमरि धाःगु चाहिँ जाकि चूर्ण उके चाहिँ नि चाकु तयाः याइ का। चाकु धाःगु चिनी मखु। चिनी रिफाइन यानाः चाकुइत, उखुइत रिफाइन यानाः चिनी दय्कूगु जुल, उके चाकु दइ का, हाम्वः दइ का। अथें तुं चटाय्मरि दइ का। चटाय्मरि दय्कीबलय् ला जाकि चूर्ण व लः जक तइ नि, चिकं तइ मखु। बाफं जक क्वाकी जुल। अय्‌जे डिप फ्राई छगू नं मदु। डिप फ्राई ला आः थौंकन्हय् पिहां वल। व 84 व्यञ्जन झी स्टडी याइबलय् चिकंया मात्रा एकदमै कम। एकदमै कम। गुलिं बोइल यानातःगु जक दु, गुलिं चाहिँ उके चाहिँ मना छु बोइल यानाः गुलिं कचिउ दु, गुलिं चाहिँ बाफं जक पाके जुइपति दु। चिकंया आइटम एकदमै कम। थुके मसला नं एकदमै कम। ओके, छितः थन न्ह्यसः न्यनादीगु निंतिं विद्यादली ततानं ल्हाः लुनादीगु दु। वय्‌कःयात न्ह्यसः तयादीत। हजुर। तता ज्वजलपा। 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 शरदजी ज्वजलपा। छिकपिन्त अग्रिम भिन्तुना का, अपार भिन्तुना हला। तसकं न्ह्यइपुसे च्वनीगु भाका दःसा ला ज्यू खः। हजुर। हला। अले गुबलय् तक धयादिया? झीसं पुस 27 गते थ्व भ्वय्‌या कार्यक्रम दु। पुस 27 गते शुक्रबार जुल। वसिया एक हप्ता न्ह्यः झीसं टिकट बन्द जुइ। टिकट धाउ झीसं 500 एउटा टिकट छापे यानागु दु। टिकट न्ह्यः हे सिधःसा ला खँ हे सिल, छुं जुयाः मसिधःसां नं एक हप्ता न्ह्यः झीसं टिकट बन्द जुइ का। धाःसा झीसं म्यानेज यायेत टाइम लगे जू। व हिसाबं झीसं अले न्ह्यसः न्यनेगु ला दक्वं न्हापा पूवंगु ला। अय्‌नं छगू न्यने मास्ति वः। झीसं थ्व दुने 84 व्यञ्जन हे, आः छिसं न्हाचः गुम्ह गुम्ह द्यःया प्रतीक नं दु धयादिल ला। आः व द्यःया प्रतीक न्हय् गथे कि कःसु धाय्‌का। आः व नयेगु ला कि अन छायेगु ले? आः नयेगु खःसा छगू खँय् द्यःयात ग्रहण यायेगु जुल, मखु ला। अले नयेगु ला कि अन छायेगु? अले म्वाःल, जिं थ्व न्ह्यसः पूरा याये, अले छिं धयादिसँ। हजुर, हजुर। मेगु चाहिँ नि, आः थुलिमछि 84 व्यञ्जन ताजि दइबलय् ला, सायद चाहिँ नि लय्‌का जुइपिन्त नं भचा थाकुइ नं जुल हला। अले आः न्हाचः धयादिउ सकसियां न्यनादिउ थें नये ला फइ हे मखु। अले मनसे छेँय् यंकेगु। छेँय् यंकेगु। इ चाहे अन लिकाना नःसां ज्यू, मखुसा छेँय् यंकूसां ज्यू। व व्यवस्था दु। अय्‌जूगुलिं आः व दुने व प्रतीक खः नि, व दक्वं नयेगु ला कि छायेगु धइगु का, मेगु ला छेँय् यंकेगु जुल का। हजुर। उकिया चाहिँ एकदमै चाहिँ छिं चाहिँ न्ह्याइपुक चाहिँ क्वेसन यानादिल, धाये माःगु पति नं खः। गुलिं थुके छु धाःसा नि, द्यः थापना यायेगु, द्यः थापना यायेगु धकाः चाहिँ झीसं तयेगु, हानं व द्यःयात झीसं नयेगु। मिले मजूपति नं खँ ठ्याक्क स्वयेबलय् खँ जू वइ। तर झीसं चाहिँ थ्व साइन्टिफिक तरिकां झीसं स्वयेगु खःसा नं, द्यः धाःगु झीगु चाहिँ छगू माइन्ड टेक्नोलोजी धकाः दु। माइन्ड टेक्नोलोजी धाःगु चाहिँ झीगु मनय् छुं नं दु, ब्रह्माण्डय् झीगु मनय् दुने दु। झीसं छु इच्छा यानागु खः, व बारम्बार झीसं इच्छा याःगु खःसा नं झीगु इच्छा ब्रह्माण्डलिसे मिले जुयाः झीगु इच्छा पूरा जू वइ। धइगु मतलब झीगु न्हाचः नं जिं धाये नं, जसो मुस्यां नं झीगु ला बढे जुइ, पालुं नं झीगु सर्दी हटे जुइ। धाःगु मतलब झीसं चाहिँ गुपति वासःया रूपं झीसं चाहिँ कयागु दु खानायात, व वासः नं झीगु शरीर ठीक याइ खःसा व भगवान खः। झीसं नं आः डाक्टरत, डाक्टरं ठीक याःसा थ्व डाक्टर ला भगवान हे खः धाइ नि। झीसं बिरामी जुइबलय् नं भगवानत पुकार याइ। धाःबलय् खाना झीत चाहिँ ठीक याइ खःसा व खाना धाःगु झीगु लागि भगवान खः। धाइबलय् 12 ता, मला 12 ता गुलिस्यां द्यःया नां फरक फरक दु। तर थ्व द्यः नं थ्व रोग ठीक याइ। अय्‌जुया थ्व द्यः नि, छं थ्व वासःया रूपं, थ्व द्यः वासः खः। थ्व वासःया रूपं नइबलय् छन्त ठीक याइ धइ हिसाबं झीगु माइन्ड चेन्ज यात, माइन्ड टेक्नोलोजी व याना याःगु। अले अय्‌जुया नं झीसं चाहिँ मनूतय्‌त विश्वासया लागि थ्व द्यः खः, द्यःया रूपं छकूचा छकूचा छा। गुलिस्यां न्याता जुइ, गुलिस्यां 12 ता जुइ, अक्सर चले जूपति 12 ता। 12 ता हे झीसं न्हापालाक छाइ का। व द्यःया प्रमाणया रूपं। व छाये धुंकाः तिनि अले मेमेगु चिज तयावनी का। अय्‌जुया द्यः धकाः पूरा छायेगुपति मखु थ्व। थ्व द्यः हे दुने वने धुंकाः झीत रोग ठीक याइ धइगु चाहिँ रूपं वं। हजुर, द्यःया शक्ति। हजुर, हजुर। छितः यक्व यक्व भिन्तुना का। हस्, हस्, हस्। अथे न्ह्यसः न्यनादीगु निंतिं तीर्थमैया ततानं ल्हाः ल्ह्वनादीगु जुल। वय्‌कःयात नं न्ह्यसः तयादीत इनाप यानाच्वना। तता न्ह्यसः तयादिसँ। हजुर, ज्वजलपा, छितः यक्व सुभाय्। हजुर, हजुर। जि छकूचा खनाच्वनागु मचांनिसें, जि चाहिँ साय्‌मि परिवारय् न्हापा बापिं चाहिँ सीगुथि भ्वय् न्याकीबलय् लास्ट डेलय् चाहिँ भ्वय् ज्वना वइगु मला। उके चाहिँ हासायाक व। हासा, छि हासा पाय् पाः लप्ते धइदिल, हासाया भ्वय् छेँ ज्वना झाइगु होला। अले उके चाहिँ खनागु 84 व्यञ्जनय् ला जि मन्यना। तर यक्व हे दु का, तर बुबलं नं, अले व घासाघुसु, अले झी वाउँचा अज्याःपिं फुक्कं घासाघुसु चाहिँ बुबः चाहिँ मना। हजुर। चाहिँ मखु ला, घासाघुसु पुचः, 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 अले ला नं मनाः पुचः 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 हला। अले व छब्वं छेँ हइदी, मखु ला? छेँ हइदी, जिमिसं बांलाक खं का व खनाच्वनागु। अले व चाहिँ अथे नयेबलय् चाहिँ तरिका मखु धकाः वइत सुके याइ का, यक्व दु। एकदम सुके याना, बांलाक सुके याना, थन्के याना, तया। अले लिपा व भचा भचा दय्काः नयेबलय् गय् धाःसा, व चाहिँ 84 व्यञ्जनया खँ वःगुलिं, मचांनिसें व गुथि गुथि बापिन्सं हइगु पति व आःतक लुमंछिं व हे खँ ल्हायेत्यनागु का। उके चाहिँ यक्व चिकं तयाः दय्का तइ मखु। मना मना, मना मना, अले व वाउँचा ला फुक्कं कच्यु कच्यु, वाउँचा नं चाहिँ अझ ज्यागलय् जो लाबय् हः, लाबय् हा। अया फुक्कं नं द आःतक लुमं, लुमं। हजुर। व छितः छगू त, छकू त जिं स्यू खः, कन्हय्। हजुर, हजुर। त यक्व सुभाय् का, मेगु ला खँ फुक्कं न्यने धुन, हजुर। हजुर, हजुर। आः थन न्ह्यसः तयादीगु निंतिं अञ्जना ताम्राकारत हानं ल्हाः ल्ह्वनादीगु दु, वय्कःया न्ह्यसः तयादीत इनाप यानाच्वना। हजुर, ज्वजलपा। ज्वजलपा। पहिला सिल्भियाजी यक्व यक्व सुभाय्। शरद मंगल जोशीजी, जिं छकः फेसबुकय् खनागु थें च्वं, यक्व भ्वय् तयाः चाहिँ नि छेँ खः थें च्वं व। खः? हजुर। 84 व्यञ्जन धयातःगु खनागु खः जिं। खः, खः, खः। हजुर। आः व 84 व्यञ्जन धायेबलय् छिं धयादिल नि, मखु ला, घासा घुसु समथिङ। आः जस्तै द्यःयात छाय् धकाः धयादीबलय् उकी च्याता घासा धकाः नं दु, मखु ला, जिमिपति असिंलय् च्याता घासा मोहनीबलय् चाहिँ द्यःपिन्त तइबलय् च्याता घासा, छाय्कि जिमि चाहिँ कुसि भ्वय् चाहिँ हानं मोहनी सट्टा सुन्तिबलय् नइ हला, जिमिथाय् जिमि एरिया। अले चाहिँ नि मोहनीबलय् भाग छायेबलय् प्यता घासा चाहिँ तयेमाः, च्याता घासा तयेमाः धकाः थल छगः हे दय्कातःगु दु का सिंहपति। हजुर। मोहनी, उकिं अले अय् नं तइ द्याल कि तइ मद्या, मखु ला? हजुर। च्याता घासा, प्यता घासा, व चाहिँ फुक्क कच्यु का अप्वः यानाः हे। लँय् व छुक फसि अय् चाना चाना तइ, मखु ला? अले चाहिँ छगू थ्व झी थ्व तःखा, सन्याखुना, बुल्ला, छ्याल्ला, अय् फुक्क दु ला छिं दय्काः उकी तयातयागु दु कि, 84 व्यञ्जन धकाः व अलग हे खः? ए, मखु, मखु। बुंला, तःखा, न्याखुना मदय्क मगाःगु पति हे जुल। व नं तइ, तइ। व नं दु। व नं दु। व नं दु। अले व छ्याल्ला धाःगु नं दु। छ्याल्ला धाःगु नं दु। छ्याल्ला धाःगु नं दु। पञ्चतत्व धाइ त, छ्याल्ला नं दु। व ला मदय्क मगाःगु पति हे जुल नि व। हजुर, व चिज चाहिँ झीगु 84 व्यञ्जनय् झीगु चाहिँ ताम्राकारतय्गु छुट्टै दु, बज्राचार्ययु छुट्टै दु, स्यस्ययु छुट्टै दु, मानन्धरतय्गु छुट्टै दु। उ फुक्कसित मर्ज यानाः उके मिले जूगु पति चिज झीसं चाहिँ थुके तयागु दु। आः छिं न्हाचः धयादिल नि, गुलि न्याता घासा दु, च्याता घासा, 12ता घासा। फुक्कसित मिले जूगु चाहिँ 84 व्यञ्जन धायेसाथं द्यःयात छ्वये माःगु पति 12ता घासा जुइ का। गुलि आः मोहनीबलय् झीसं याइबलय् न्याता घासा जक जुइ का। न्याता घासा नं झीसं चाहिँ बज्राचार्ययु चाहिँ झीसं स्वयेगु खःसा चाहिँ पञ्च बुद्धयु चाहिँ नां बी का। पञ्चबुद्ध धाइ। व हे चिज झीसं स्यस्यतय्गु यायेगु खःसा गुलिसियां महादेव धाइ, गुलिसियां विष्णु धाइ। अय्‌जुया जात अनुसार नं द्यःयु नां फरक फरक। हजुर। तर खाना चाहिँ सेम हे जू वइ का। उके खाना द्यःलिसे स्वापू तःगु धाःगु मतलब चाहिँ व खाना झीत शरीर ठीक याना नं जिं धाये नं। खाना ठीक याइ धइगु हिसाबं द्यः स्थापना याःगु। व द्यः नं झीत ठीक याइ धइगु हिसाबं द्यः लुमंकाः वासः थें रूपं नयेगु जुल का। अले तर व च्याता घासा, न्याता घासा, 12 वटा घासा धइगु ला फुक्क कचियु पति चाना चाना, मखु ला, पचा हलु व चिकनय् जक, हलु व लखय् जक वाला वाला जिमिथाय् चाहिँ। आः जस्तै लँय् नं एकदम चिचिकु ताइ, लँय् पति हः नं चिचिकुगु ताइ, फसि ताइ, पालु ताइ, मखु ला, अन वया थ्व व, अले ततःकु खेपी, अथे थें याना दय्की न्ह्यः ला। अले छिं थुकी नं व फुक्क कचिकं हे दय्का तयादियागु दु ला कि गय् याना दय्का तयादियागु दु? ए, मखु, थुके चाहिँ खेपी, चःपी धाइबलय् चाहिँ नि, झीगु साइज अनुसारं चाये माःगु जुल, फसित। व कचियु हे जुइ जुल। अले व धकाः, तःकु व धकाः, झीसं छु, पालु, तःकु पालु धकाः धाइ। व नं कचियु हे जुल। बच्छि कचियु जुइ, बच्छि चाहिँ बुकातःगु जुइ का थुके। धायेबलय् अले छिं एभ्री डे नकादिउ ला कि थ्व ओकेजनय् जक छु रेस्टुरेन्टलय्, मतलब असिलय् होटलय् नकादिउ? आः थुके चाहिँ चिरौं छौ चाहिँ झीसं ज्वसिननीयु बारे छौ चिरौं छौ जिं अथे याये, ब्रिफिङ याये। ज्वसिननी हेरिटेज होम्स धाउ झीउ चाहिँ पुलांगु 100 वर्ष स्वयाः पुलांगु छेँ। हजुर। व चाहिँ झीसं स्थापना यानागु। 100 वर्ष स्वयाः पुलांगु छेँयात जगेर्ना यायेमाःगु जरुरी दु का। आः जि छम्ह सिभिल इन्जिनियर नं जू जुया। हजुर। व 100 वर्ष न्ह्यः अंगः दय्केबलय् आः थौंकन्हय् न्हू 72 साल धुंकाः अंगलय् ब्यान्ड तयेगु, न्यू ब्यान्ड कम्पलसरी माः धकाः वःगु दु का। व मतय्कं नक्सा पास जुइ मखु का। हजुर। 100 वर्ष न्ह्यः हे दय्कातःगु छेँ व ब्यान्ड तयातःगु दु का। हजुर। दय्के भ्वखाय् वइबलय् यु क्यालकुलेसन यानाः दय्कातःगु जुल, व भ्वखाय् वइबलय् नं छुं नं मजूपति छेँ जुल। हजुर। व किसिमया झीसं नेवाःतय्सं दय्कातःगुपति छेँयात आः थौंकन्हय् यक्वसियां पुलांगु छेँ धकाः भर्के यानाः ढलानया छेँ दय्का हये धुंकल का। विदेशीत वइबलय् नेवाःया पुलांगु छेँ गय् च्वं ले सा? पुलांगु छेँ दय्कातःगुपति छु दु ले सा धकाः क्यनेगु छु ले सा? ढलान दुपति छेँ ला इमिथाय् दइ। उकिया लागि नं पुलांगु छेँ नं झीसं जगेर्ना यानाः इन्कम सोर्स हये फइ। हजुर। अले पिने च्वंपिं मनूतय्त नं झीसं क्यने जी धइ हिसाबं व स्थापना यानागु जुल। व स्थापना याये धुंकाः झीसं आः संस्कृति जगेर्ना नं यायेमाः। झीसं नेवाःतय्गु दक्वसिबय् बांलाःगु हे झीगु कल्चर त एकदमै दु का। खानाया परिकार तजिलजि। धइदिल। तजिलजि, योग्य दु। व हिसाबं नं झीसं चाहिँ थ्व 84 व्यञ्जन मनूतय्सं चाहिँ आः बाखनय् जक दु 84 व्यञ्जन। न्याता खुता चाहिँ साक्क दय्केसा ओहो, थौं 84 व्यञ्जन चाहिँ भोजन याये दइ जुल का धाइ का। हजुर। 84 व्यञ्जन। तर थें नेवाःया मल्लकालं चाहिँ डेभलप याःगुपति 84 व्यञ्जन दु धकाः झीसं जोस न्यनी चाहिँ याना। 27 गते धुंकाः झीसं व मेन्युलय् नं तइ का। तर 84 व्यञ्जन मेन्यु, जस्तो मेगु चिज मेन्यु याइबलय् 1 घण्टा भित्र दय्केगु खःसा, थ्व 84 व्यञ्जन नयेत मिनिमम 20 जना माः का झीत। 20 जनातय्सं अर्डर यायेमाल, छं न्ह्यः अर्डर यायेमाः का। छं न्ह्यः अर्डर याःसा झीसं चाहिँ तयार याइ का। 27 गते धुंकाः नं थ्व चाहिँ मेन्युलय् दइ का। तर जानकारी बीमाः का झीत। आः थ्व धुंकाः झीसं चाहिँ सकभर दःसा थाय्‌बु भ्वय् धकाः नं नकेगु बिचाः यानाच्वनागु दु। थाय्‌बु हे तयार। धायेबलय् चाहिँ ब्याहा यायेमाःसा, छुं थाय्‌बु यायेमाःसा, छिथाय् अर्डर याःसां जिल का, छेँ दय्के च्वने म्वाल, आनन्द जुल। व एकदमै बांलाः का। आः चाहिँ मनूतय्सं चाहिँ नि पार्टी प्यालेसय् मखु कि, आः ब्याहा जुइबलय्, छुं जुइबलय् 84 व्यञ्जन नकेगु। अले जोस हजुर, एकदमै बांलाः। छितः यक्व यक्व शुभकामना, आः छिगु थ्व मिसन बांलायेमा, मखु ला। आः जिमि अले थ्व टिकटया गुलि दु ले छिगु 84 व्यञ्जन? 1500, 1500। 1500, ओके। 1500 धाःगु ला झीगु, आः मेगु 12 थरी, 18 थरी नेवाः भ्वय् नयेगु खःसा नं 1000, 1500 तू वइ। 84 वटा आइटम तयाः 1500 नं नयेगु धइगु ला, व ला एकदमै चाहिँ दं खः। यलय्‌पाखे छगू दु नि, स्वथ छु धाःथाय् व न धाःसा चाहिँ दु नि, छगू दु नि, द नाम होल जिपिं अन नः खः, अन नेवाः हे रेस्टुरेन्ट खः, व न छु धाइ, हांगुरो पुल्चोकं भतिचा द्वांसा दुने थ्यंक दु नि छगू। द स्वाद कि छु खः, द सवा, सवा, सवा। सवा। सवा, अन अथे यानाः 84 व्यञ्जन ला मरु मखु ला अन। आः छिगु 1500 चाहिँ रेट ठीक हे थें ताल का, एकदमै बांलाः, it's reasonable. यक्व यक्व सुभाय्, आः छिगु मिसनया लाःसा जिपिं नं 84 व्यञ्जन नयेत वये का। हस्, हस्। हस् का, यक्व सुभाय्। सुभाय्, शुभकामना। हस्, thank you. अथे छितः थन न्ह्यसः न्यनादीगु जुल, फेसबुकय् नरेश ताम्राकार दाइनं, वय्कलं च्वयादी। आः छिगुपति थ्व भ्वय् मखु ला, खालि सर्टन सिजनय् जक सेलिब्रेट याइपति भ्वय् खः कि मखु ला, अले थुइत चाहिँ सिजन अनुसार थुकिपति तइपति आइटम्स पाइ कि छु खः धकाः वय्कलं न्यनादी। थुके चाहिँ झीगु तःखा व न्याखुन्ना मंसिर व पुसय् जक दय्केत जी। अय्‌जुया, व सिजनय् जक दइ, वसिया अप्वः जक चिगु मजुल कि चाहिँ जी मखु। व बाहेक मेमेगु सिजनय् तःखा व न्याखुन्ना मरुसां नं उकिया अल्टरनेट। झीसं जसो 84 व्यञ्जन याइबलय् फुक्कं जातिया झीसं स्वइबलय् 108 थरीया पिहां वःगु दु का। उइत 108 थरीत कम यानाः झीसं 84 यानागु दु का। अले गुने गुने तःखा व न्याखुन्ना मरुसा उकिया अल्टरनेट मेगु चिज दइ का। अय्‌जुया बाह्रै महिना सकभर झीसं चाहिँ अर्डर वःसा चाहिँ आः नकेगु धइगु चाहिँ झीसं बिचाः यानागु दु। हजुर। अथे तीर्थमय तता हानं ल्हाः ल्ह्वनादियागु खः, ल्हाः ल्ह्वनाच्वनादीगु दु, न्ह्यसः दुसा चाहिँ तयादीत इनाप यानाच्वना। मखु, मला छितः यक्व यक्व सुभाय्, सुभाय् देछानाच्वना का, यक्व सफल जुइमा। हजुर, हस्, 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 हस्। जिं नं मतलब लेख स्वयाच्वनागुलिं छितः भतिचा खँ ल्हाना। हजुर, हस्। अले शरद जु, थुकी दुने झीसं थ्व खाना चुज यानाबलय् राणातय्सं 84 व्यञ्जन नइ धकाः धाइ नि हला, न्हापा चलन, दरबारय् चाहिँ 84 व्यञ्जन नइ धकाः धाइ चलन दु मखुला। अथे धइगु झीसं थ्व 84 व्यञ्जनय् नेवाःतय् जक खाना छिं सेलेक्ट यानादियागु दु ला कि अल ओभर नेपालय् गन गन छु छु दय्की व फुक्क हे दु? नेवाःतय् जक बाहेक मेन्यु नं दु ला कि मखुला। आः थुकी झी जस्तै अप्वः यानाः झीसं नइ धइगु मेयुपति ला खः मखुला। आः थुकी खसि ला, हें ला, 84 व्यञ्जन ला हें ला धकाः नं दइ नि। हानं जिमिसं हें ला धकाः छगू पाला तयाः दय्केगु ला नं दु मखुला। अथे थें धइथें छिं उकी थुकी नेवाः जक यानादियागु दु ला कि मेगु नं अल ओभर नेपालया कयादियागु दु? ए, थुके चाहिँ अल ओभर नेपालया चाहिँ मखु, प्योर नेवाःतय्‌गु चाहिँ झीसं खाना थुके तयागु दु का। जस्तो त्वस्या न्ह्यः एभरेस्ट होटलं 84 व्यञ्जन धकाः नं खाना तःगु दु का। उके मिठाईया आइटम यक्व दु का। यदि मल्लकालं दय्कूगु रुल खःसा व 84 व्यञ्जन मखु का। जिं न्हाचः नं धया नं, झीसं फाइभ स्टार होटलय् वनेगु खःसा 150 आइटम त खानाया आइटम दइ। अय्सा व 84 व्यञ्जन स्वयाः च्वय् वने धकाः नं धाये फु का। व मखु का। व 84 व्यञ्जन अन्तर्गत लाइ मखु का। झीगु 84 व्यञ्जनय् अन्तर्गत लाकेत सात्विक, तामसी, राजसी खाना लायेमाः का। अन्तर्गतया। मिठाई जक यक्व तयाः नं 84 व्यञ्जन जुइ मखु। अय्‌जुयाः झी मल्लकालं दय्कूपति गुपति रुल त दु। व अनुसारं झीसं तयागु जुयाः थ्व प्योर नेवाःतय्‌गु हे अन्तर्गत लाः वइ का। थुके आः छिं न्हाचः धयादी थें तुं, थ्व चाहिँ राणाकालं राजातय्‌सं नयेगुपति, थ्व एकदमै चाहिँ राजातय्‌सं नयेगुपति खः। अय्‌जुयाः मल्लकालं राजातय्‌सं नइपति। जनतातय्‌त बीबलय् उके राजसी खाना छगू दइ मखु, तामसी व सात्विक खाना जुइ का। तामसी धाःसातिके चाहिँ फौजीतय्‌त नकिउपति, तुरुन्त ल्वायेगु चाहिँ अथें वइपति, बल वइपति। अले मेगु चाहिँ सात्विक धाःसातिके चाहिँ नि जीवन रक्षाया लागि। अले राजसी चाहिँ खाना चाहिँ छु वइ धाःसा नि तेज पिहां वइपति, बुद्धि बढे जुइपति। बुद्धि बढे जुइपति राजातय्‌सं जक नइगु। अय्‌जुयाः थुकेत चाहिँ 84 व्यञ्जन राजातय्‌सं जक नइगु। झीसं नं नये दइ। थुके नं 84 व्यञ्जन आः सर्वसाधारणतय्‌सं नयेगु धइगु हिसाबं झीसं पिकनागु जुल का थ्व। हजुर। हस् का, यक्व न्ह्यइपुसे च्वना, हस्, यक्व सुभाय्, शुभकामना। हस्। अथे आः छिं थ्व गेया मल्लकालया लिसें खँ ल्हानादिल मखुला। आः थ्व चाहिँ नेपालया चाहिँ थ्व गुलि तक परिवार, राजपरिवार क्वसं छ्यलाबुला गय् विदेशी पाहां वइबलय् नकूगु दु कि मरु, छु दु इतिहास गथे खः? थ्व आःतक चाहिँ इतिहास झीसं स्वइबलय् फर्स्ट फ्रान्सया वीरेन्द्र राजाया पालय्, फ्रान्सया राष्ट्रपति फ्रान्सवा मितेरा वःबलय् 84 व्यञ्जन नकूगु दु का। अथें तुं मालदिभ्सया राष्ट्रपति अब्दुल गयुम धाःम्हय्‌सित नं 84 व्यञ्जन नकूगु दु का। अथें तुं इन्डियाया प्रधानमन्त्री राजीव गान्धी, आःतक इतिहास स्वइबलय् स्वम्हय्‌सित जक चाहिँ 84 व्यञ्जन नकूगु दु का। व टाइमय् नं छाय् 84 व्यञ्जन नकल धइगु नं खँ वइ का। छकः राजीव गान्धीया नेपालय् वइबलय् झी जा अयो नकीबलय् थ्व ला इन्डियन खाना जुल। छिमिगु प्योर खाना छु दु ले सा? व नकि धाःबलय् झी नेवाःतय्‌गु 84 व्यञ्जन चाहिँ न्ह्यःने तःबलय् राजीव गान्धी छक्क परे जुल। उलि चाहिँ भेराइटी दु। व भेराइटी ला इन्डिया तक नं मदु। आः विश्वय् झीसं स्वयेगु खःसा नं विभिन्न आइटम त दु, तर झीगु नेवाःतय्‌गु 84 व्यञ्जन आःतक विश्वय् मेनु चाहिँ बेस्ट मेनु धकाः चाहिँ 84 व्यञ्जन त धाःगु दु का। जिं इतिहास पुइकीबलय् नं गुलि गुलि थासय् व च्वःगु दु का। अय्‌जुयाः इतिहास स्वइबलय् स्वम्ह विदेशीतय्‌त जक नकूपति खने दु। छिं धयादीगु कथं थ्व छगू पहिचानया रूपय् नं कायेगु पहिचान, हजुर। अले आः थ्व गुलि नं आः छिं न्हाचः धयादीगु कथं मखुला, 84 व्यञ्जनय् फुक्क घाँस भचा भचा जक तइ, तर 12 घाँस चाहिँ यक्व लिसा कयातयेगु या भ्वय् हिसाबं जुइ मखुला, अले धकाः धयादिल। अथे चाहिँ तःपाः लप्ते छ्यलेगु धकाः धयादिल। आः थुकी चाहिँ आः गुलि नं जनशक्ति जुइ पक्का नं छिं न्हाचः धयादीगु कथं नेवाःतय् जुइमाः मखुला। नेवाःतय्‌पति आः जनजीविका आर्थिक रूपं चाहिँ थुकी चाहिँ गुलि तक उकास यायेत अःपुइ, गुलि तक हेल्प याइ नेवाःतय्‌पति इकोनोमिक स्ट्यान्डर्ड थकायेगु निंतिं। आः गथे लप्ते सुइपिन्त मखुला जुइफु, आः स्याःबजि हे छिकपिन्सं काये नेवाः थाय् कायेफु मखुला, अथे बजि जुइफु धाःसा थ्व थीथी कम्युनिटी चाहिँ गुलि तक छिकपिन्सं युज यानादी? आः थुके चाहिँ ज्वसिननि झीसं स्थापना यानागु नं पुलांगु बस्ती जुल। उके चाहिँ झीसं गुलि नं चाहिँ आन्तरिक टुरिस्ट जुइमा या पिने च्वंपिं टुरिस्टत आः प्रचार जुजुं वइबलय् अयो किसिम टुरिस्टतय्त चाहिँ मिले जुइ किसिमु पसः नं ततं वनीगु नि चोकय् नं धइगु दु का। व जुइसाके चोकय् इन्कमयु आर्थिक रूपं नं बल्लाइ का। अले छौ रेगुलर थ्व झीसं चौरासी व्यञ्जनयु, अथें तुं नेवाः परिकारयु जुइबलय् झीसं नेवाःतय्सं दय्के माःगु जुल नि सा। उ जुइबलय् नं कन्टिन्यू वय्कःपिन्त नं ज्या दइ का। आर्थिक रूपं व नं सक्षम जुइ का। अले मेउ झीउ संस्कृति पिने च्वंपिन्त क्यनेउ, पिने च्वंपिन्सं नं झीउ संस्कृति हइबलय् नं सांस्कृतिकयु कार्यक्रम नं झीसं चाहिँ न्ह्यःने यंकेगु जुइ का। अथें तुं झीसं टाइम टाइमय् आः छौ झीसं अन ज्वसिननि चाहिँ स्टेज नं दु, स्टेज नं दय्का तइगु दु। गुलिं गुलिं झीसं चाहिँ नेवाः प्याखं ल्हुइकेगु, नेवाः म्ये हाकेगु नं ज्या यानागु दु का। उके नं झीउ म्येयु निसें कयाः प्याखं ल्हुइकेगु नं बाजात नं प्रचार जुइ का। उके यानाः बाजा थाइपिन्त नं, इन्ट्रेस्ट जूपिन्त नं इन्कम वइगु जुल, म्ये हालीपिन्त नं वइगु जुल। विभिन्न सेक्टरय् चाहिँ थुके चाहिँ आर्थिक रूपं चाहिँ नि जुइ थें च्वं का, जिउ बल मिले जुइ थें च्वं। हजुर, आर्थिक रूपं स्वायु चाहिँ खने दु पक्का नं। हजुर। आः लिपा लाक्क छुं धयादी माः, त्वःफिउ खँ दुसा धयादीत इनाप याना। छिउ थ्व नेवाः वर्ल्ड अर्गनाइजेसनं जितः सःताः चौरासी व्यञ्जनयु छुं खँ थन तयादीबलय् जितः नं खुसी लगे जुल। छिकपिं फुक्कं परिवारतय्त नं धन्यवाद। अथें तुं गुलि नं चौरासी व्यञ्जनयु स्वयेत नयेत चाहिँ इन्ट्रेस्ट दुपिं खः, याकनं टिकट खरिद यानाः 27 गतेत थःयु सिट चाहिँ बुक यायेत जिं आह्वान याना। हजुर। लिपा लाक्क थ्व बाहेक आः छिकपिनिगु पति मेगु छुं न्हू प्रोग्राम्स तयाः छुं वयेत्यंगु दु? थ्व लिपा। थ्व स्वयां न्ह्यः छिं नं इन्टरभ्यू कयादीगु खः, झीसं चाहिँ नि नाइट हेरिटेज वाक याना। आः थ्व भ्वय् छौ सक्सेस जुल कि झीउ ज्वसिननियु मेनुलय् नं चौरासी व्यञ्जन वइ। व धुंकाः झीसं आः थाय्‌बु नकियु। थाय्‌बुलय् तयाः, तिलखुति तयाः, थाय्‌बुलय् नं गथे चाहिँ झीसं चाहिँ, तर थाय्‌बु नइबलय् चाहिँ झीसं चाहिँ जसो जंकु याइबलय् मचाइत जुल, ब्याहा याइबलय्, उकिया चाहिँ झीसं जोडी जोडी सःती। थाय्‌बु। जोडीत तयाः चाहिँ थाय्‌बु, छौ थाय्‌बु जुइ। गथे झीसं थाय्‌बुलय् नइबलय् नियम कथं झीसं नकी, व किसिमं चाहिँ थाय्‌बुयु चाहिँ भ्वय् छौ झीसं थ्व धुंकाः याइ जुइ का झीसं। व कार्यक्रम। हजुर। आः छितः थन हाकनं दया शाक्य दाइनं चाहिँ तसकं हे बांलाक इन्फर्मेसन बियादिल धकाः धयादिसें थ्वया पति नेवाः खाना चाहिँ घलि न्यंक हे स्प्रेड यायेमाः, फैले यायेमाः चाहिँ आवश्यकता दु धकाः वय्कलं धयादी। आः थुके छौ जिं थुके थ्व माध्यमं नं जिं छौ धाःगु छु नि। गुलिं त झी नेवाःत काठमाडौं उपत्यकाय् दुपिन्सं ला चौरासी व्यञ्जन स्वये दइ अथवा नये दइ छथाय् दु का। गुलिं नं झी नेपालय् च्वनीपिन्त नं चौरासी व्यञ्जन धाःगु छु ले सा धाइबलय् चाहिँ यदि आवश्यकता परे जूसा, छिकपिन्सं चाहिँ म्यानेज याइगु खःसा, झीसं थन टिमय् ज्वनाः उपत्यका स्वयाः पिने नं चौरासी व्यञ्जन चाहिँ यायेत झीत तयार। व जुल कि झी नेपालभरि चौरासी व्यञ्जनयु प्रचार नं जुइ। व धुंकाः मेमेगु झीसं कार्यक्रम हइबलय् नं अथे यानाः झीसं प्रचार यायेगु चाहिँ सोच नं दु। उकिया लागि चाहिँ सुनां इन्ट्रेस्ट दःसा झीत चाहिँ स्वापू तयेत चाहिँ जिं चाहिँ आह्वान याना। हजुर, छगू हिसाबं धायेगु खःसा चौरासी व्यञ्जन अथवा चेप्यता झिकासया पति चाहिँ प्रचार प्रसार यायेगु निंतिं छिकपिं चाहिँ कटिबद्ध। व हिसाबं चाहिँ ज्या यायेगु चाहिँ बिचाः यानाच्वना। हजुर, हजुर। आः थौंया ज्याझ्वलय् मुंगु ई बियादिल, छितः आपालं आपालं सुभाय् देछानाच्वना। नापं च्वना। ज्याझ्वः व नेवाः अर्गनाइजेसनया WTV स्वयादीगु जुल। थौंया ज्याझ्वलय् चेप्यता झिकासया भ्वय् अर्थात् चौरासी व्यञ्जनया भ्वय् नकेत तयार यानाच्वनादीगु सन्दर्भयात कयाः जोशी ननी हेरिटेज होम्सया कार्यकारी अध्यक्ष थुवाः भाजु शरद मंगल जोशी जुसे खँल्हाबल्हा यानागु जुल धाःसा ज्याझ्वःपाखें उजं फ्वनेमाःगु इनाप यानागु जुल। ज्याझ्वः स्वयाच्वनादीपिं, जुमय् स्वानाच्वनादीपिं सकसितं सुभाय् देछासें थौंया थ्व ज्याझ्वः थन हे क्वचायेकेत्यना। सुभाय्, ज्वजलपा।